त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आज के हमर मन के ब्लॉग वीडियो म आप मन ला कुछ खास सीखे बर मिलही, देखे बर मिलही। त आप सब झन वीडियो म बने रहिहा, काबर कि भाई वीडियो देखहू तब जाके आप मन कुछ सीख सकत हा, कुछ जान सकत हा, ठीक है? अउ अच्छा से अच्छा यहाँ टेक्निकल बताहा। बताहा, काबर कि अगर आप मन नहीं सीखहू त एखरे असन आने वाला कल म भोकवी हो जहू। हाँ, मैं भोकवी हूँ। हाँ, तो अउ दूसरी चीज ये हवय, फोत फोत ले होठ म लिपस्टिक लगाए से आदमी ज्ञान नहीं बाढ़े। ठीक है ना? एकर वजह से आप सब झन वीडियो ला पूरा देखना है। संगवारी हो, ये मोला ताना मारथे हमेशा, लिपस्टिक ला लगा रहिथस, करिया हच, ये हच, वो हच कहिके। मैं कोन एंगल से करिया लगथंव, तेला बताहा, ये हमेशा मोला गिनत रहिथे। मैं अपन मुंह ला ए पाय के बंद करथंव, काबर कि ए ह जेन हवय तेन ह अलग स्तर के हे, मैं हंव तेन अलग स्तर के हंव। आप मन ला मैं बताना चाहत हंव, लगातार लोगन मन अभी सोशल मीडिया में वीडियो डालत हें कोई ना कोई, और अभी अउ थोड़ा से बढ़ गए हवय, कुछ लगभग लाख भर आदमी ह बढ़ चुके हे, जहाँ जहाँ मोर जानकारी के अनुसार से। मगर हर व्यक्ति के सवाल रहिथे कि हमन सुरता ले थोड़ा बिचारा थक गए भाई दे, नाक डार चढ़ गए भाई दे। त हर आदमी के, मतलब कटिंग कर दी। त हर आदमी के सवाल रहिथे कि हमन सोशल मीडिया म वीडियो डालत हन, त कहाँ ले चालू करी, कैसे डाली, का हे, कैसे हे, ऐसे कहिके। त एक समय रहिस हे, जेन समय म एहू ला वीडियो बनाए भर ला आत रहिस हे, नाचे भर ला आत रहिस हे, गाए ला आत रहिस हे, मुंह घलो फरफराए ला नहीं आत रहिस हे। हमर मन के पहली वीडियो जेन रहिस हे, तेन पहली वीडियो के तो दूसर के रहिस हे, मतलब हमर अकाउंट म, मगर दूसरा वीडियो जेन रहिस हे, तेन एखर रहिस हे, और दूसरा वीडियो जेन रहिस हे भाई, तेन म ना एकदम मुंह ला ना एकदम मोर अतका इंसल्ट। चिरई चुरगु रहिथे ना, पानी पीथे चिंव चिंव वाले, वही रहिस हे। मगर अभी के डेट में मैं ये नहीं कहूँ कि ये बहुत अच्छा खासा वीडियो बना डरथे इसे कहिके, मगर अतका जरूर है कि लोगन मन के धक छूटना बहुत जरूरी है। वीडियो अगर बनावत हो आप मन कोई भी सोशल मीडिया में, तो आप मन अपन खुद के अंदर से टैलेंट दिखाओ, टैलेंट, जैसे कि मैं दिखाया हूँ, समझे? हमेशा मोर बुराई करत रहिथस। मैं बुराई नहीं करत हूँ, बतात हूँ। बतात नहीं हस। संगवारी हो, यह बीच में टांग अड़ाथे, तो तुमन ला मैं बतात रहे हूँ कि अपन खुद के अंदर से पहली चीज ये कि वो झिझक ला खत्म करना है कि मैं वीडियो बनाहत, मोर गाँव वाले मन का कही, घर के मन का कही, पड़ोसी के मन का कही, अउ कुछ कुछ वगैरह वगैरह, ठीक है। तो ये चीज पहली इम्पोर्टेंट चीज होथे, खुद के अंदर धक जे रहिथे ओला छोड़ाना, ठीक है। दूसरा चीज सबसे इम्पोर्टेंट रहिथे कि अपन अंदर टैलेंट का चीज के भरे है, मतलब कि पहचानना है कि मैं का क्षेत्र में वीडियो बना सकत हूँ, कैसे बना सकत हूँ, ऐसे ही कि ये नहीं है कि मजबूरी में तुमन कुछ भी वीडियो बनाओ। जैसे कि ये हा मजबूरी में धीरे धीरे वीडियो बनाइच अउ तुम सब झन के आशीर्वाद मिलिच अउ मिलत है, और आने वाला कल में भी उम्मीद है कि मिलही। तो एखर अंदर कोई टैलेंट नहीं रहिस हे, काबर जेन समय भगवान हा दिमाग बांटत रहिस हे, वो समय ना वो जेन क्लास में बांटत रहिस हे, तेन क्लास के सबसे लास्ट टेबल में ये हा बैठे रहिस हे। नहीं, ये देखे ल जात रहिस मोला। और ये है ना, नहीं, मतलब भगवान हा ज्ञान बांटत रहिस, तो तैं बैठे ल गे रहे, देखे ल गे रहे, हैं? सेखी मारत बड़। आदमी के स्वभाव, आदमी के बोलचाल, पहनावट, हर चीज, मतलब खान पान से पता नहीं चलथे गा। तो मैं ह एकर बोली भाखा और दिमाग, मतलब कि कहाँ तक एकर सोच है, ओला टमड़ के मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। और तीसरा इम्पोर्टेंट चीज होथे, वो होथे आप मन के टाइमिंग में वीडियो डालना, ठीक है, मतलब अनुशासन के पालन करना। और ये सब कुछ ला हमला पहली से सीख मिल चुकी रहिथे, मगर वही चीज ला अपनाना हमन ला जिंदगी मुश्किल होथे। वो होथे स्कूल टाइम, जिस समय हमन पढ़त लिखत रहिथन, वो समय अनुशासन, मतलब अनुशासन, अतका टाइम स्कूल आना है मतलब आना है, अतका टाइम स्कूल से छुट्टी होना है मतलब होना है, अतका टाइम पेशाब पानी के छुट्टी होही, अतका अपन खाना खाए के छुट्टी होही, ऐसे बहुत सारा नियम आप मन देखे बर मिलता, ठीक है। और वही नियम ला अपन जीवन में आज उतारहू, तब जाके सोशल मीडिया में आगे बढ़ सकत हो, ठीक है। और पांचवा इम्पोर्टेंट, ओला कल बताहूँ, काबर कि वो कल वाले जेन बात है, तेन आप मन के जीवन ला शायद बदल सकथे। और मैं नहीं कहूँ कि मैं हा मोर जीवन बदले हे, मगर अतका जरूर बात हे कि एखर जीवन बदल गे हवय। मतलब जेन हा खेती किसानी करथन हमन, मैं किसान के बेटा हरव, ता मैं खाता पीता घर के समझे। एक खाता पीता घर के 10 एकड़ जोतनदार के बेटी हरे ए हा, जाने। ए ह ओखरे भभकौनी म आ जथे, जेन थोड़ा बहुत जेन बोल देथे, जो भी हे, परिवार उरवार वगैरह वगैरह, एखर रिश्तेदार, ठीक हे। त आप मन ला नहीं आना हे एखर असन। अउ हमर मन के जोड़ी कैसे लगिस, एला कमेंट में बताहू। और ये जेन चार ठीक मैं बात बोले हूँ आप मन ला, ये चीज ला एकदम कंठस्थ ध्यान दे के सुनहू, पूरा वीडियो ल देख लू। अगर नहीं देखे हो तो दू बार, तीन बार, चार बार, ओकर बाद फिर ये चारों चीज ला अपन अपन जीवन में उतारहू, ओकर बाद फिर वीडियो बना के चालू करहू, जेकर से अच्छा खासा आने वाला कल में 2 रुपया इनकम हो सके। ठीक है, वो तो खैर अब समय ही बताही, होही कि नहीं होही। अउ संगवारी हो, पांचवा नंबर ला देखे बर इंतजार करा हमर अगले वीडियो के। अगले वीडियो में आप मन ला मैं बताहूँ। और साथ ही साथ नवा नवा इसने जानकारी अब देखे बर एती, और जेन जेन वीडियो बनाना चाहत हव, जेन जेन सोशल मीडिया में काम करना चाहत हव, वो सब कोई हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, काबर के इसने नवा नवा जानकारी आप तक हमन पहुँचात रहिबो एखर वजह से। और हम दोनों झन के जोड़ी कैसे लगिस हे, एला जरूर एक बार कमेंट में बताहू। और एक चीज अउ हे भाई, मतलब ना गुड़ ह, ओ, का कथे गा ओला, मैं भुला जथव। घीव ह राख म गंवाए, ऐसे कुछ कहावत हे छत्तीसगढ़ी म। मोला नहीं आते, मैं बता जाने, ता मैं रानी, ये भिखारी। त मैं ह संगवारी हो, कोन जानथस? भिखारी। ए ह राख हे, अउ मैं आवा तेन ह घीव हो। त मैं, मतलब, बरपेली गंवाए हवा, त गंवाए हवा, त मैं सना चुके हव। ठीक है, त आप मन ला नहीं सनाना है, ठीक है। एखर वजह से आप सब झन ला अच्छा से मेहनत कराओ, कड़ी संघर्ष कराओ, और इसने नवा नवा जानकारी आप तक पहुँचते रही हमेशा, ठीक है। ओतका म जाके चैनल ला सब्सक्राइब करहू और कमेंट में बताहू हमर मन की वीडियो कैसे लगी। और चार बात ला याद रखू, तब चालू कर। अब पांचवा वीडियो ला देखे बर इंतजार कराओ, कल बताएंगे।